ഋണമോചന നരസിംഹ സ്തോത്രം ഇതിൽ പേര് സൂചിപ്പിക്കുന്നതുപോലെ തന്നെ ഋണത്തെ അഥവാ കടത്തെ മാറ്റാൻ സഹായിക്കുന്ന മന്ത്രമാണിത് നരസിംഹമൂർത്തിയെ ശരണാഗതി പ്രാപിച്ചാൽ ഉടൻ തന്നെ ഭഗവാൻ അതിന് ഒരു വഴി കാട്ടും ഉത്തമ വിശ്വാസത്തോടെ ജപിക്കൂ ഫലം അച്ചിട്ടാണ് नमामि ऋणमुक्तये भक्तानां वरदायगं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये शङ्खचक्राभ्यायुधधारिणम् श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणा सर्वपाभग्नं कदृजविशनाशनं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महदा दिग्धन्दीभयनाशनम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविधारणं श्रीनृसिंहं महावीरं तं नमामि ऋणमुक्तये ूरग्रहेर्पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितम् श्रीनृसिंहं महावीरम् नमामि ऋणमुक्तये